जोहार सभी को। जल्दी जल्दी जुड़ जाएं। तो चलिए आज फिर से हम लोग हाजिर होते हैं और आज हम लोग देख जानेंगे, देखेंगे और प्रयास करेंगे अभी तक कोई जुड़े हैं कि नहीं, जुड़ गए हैं कुछ कुछ लोग। तो चलिए, आवाज जा रहा है बहुत अच्छा से, खराब जा रहा है, एक बार कमेंट करके बता दीजिए आवाज मिल रहा है नहीं मिल रहा है। एक बार कमेंट करके बता दीजिए कि आवाज आप लोग को मिल रहा है नहीं मिल रहा है, सही से मिल रहा है नहीं मिल रहा है। जोहार सभी को, जोहार जोहार। और वीडियो भी हमको लगता है कि कुल मिला जुला के ठीक होगा आज। चलिए, जोहार सभी को, जोहार। सरवन कैसन है, सरवन कैसन ही, और सब कोई के जोहार रही। जोहार जोहार। बहुत कोई जुड़ा थे, बलराम गोप जी जोहार जोहार सब कोई के। तो आवाज वाज सब बढ़िया सा आवत है। सबसे एक बार रिक्वेस्ट है कि आपने मन जब जुड़ा थी तो लाइक कर दबाएं और बहुत अच्छा लगे जब आपने मन जुड़ी ले इस तरह से, तो मजा आ जाए क्लास लेवे में भी और बातचीत करे में भी। आज कर पूरा जो सेटअप रही, आज कर पूरा जो सवाल जवाब रही से लोकगीत बेसिस रही, लोकगीत से संबंधित रही, लोक राग से संबंधित रही, लोकगीत से संबंधित रही। और जे मन भी ऑनलाइन क्लास करे चाहे ना, हमारे से जुड़े चाहे ना, वो मन हमारे से जुड़ सके ना, जुड़ सके ना और क्लास कर सके ना। बेहतर क्लास कर व्यवस्था भी करल जाए है, जेकर में एमसीक्यू नोट्स और रिकॉर्डेड वीडियो भी उपलब्ध रहेला और रेगुलर पर डे 7 बजे 7:30 बजे से क्लास चलेला। तो चलो आज हमने बात करीला लोकगीत पर। लोकगीत जो नागपुरी लोकगीत है ओकर ऊपर आज विशेष बातचीत हुई। और लिखल दिसत है नहीं, लिखल दिसत है कि नहीं पूजा जी? ऑफलाइन क्लास हमार नहीं होएला, ऑफलाइन क्लास हम नहीं लेवल कहीं, एखन सब क्लास ऑनलाइन चलत है। ऑफलाइन थोड़ा सा व्यस्तता कर वजह से नहीं ले पा रही है, कारण कि कॉलेज का भी व्यस्तता है और भी बहुत सारा काम रहे से चलते ऑफलाइन क्लास ले नहीं पा रहा थी। लिखल दिखत है, लिखल दिसत होगी नागपुरी लोकगीत। आज हमरे नागपुरी लोकगीत ऊपर चर्चा करब और नागपुरी लोकगीत कर कुछ कुछ रूप के जानब, क्वेश्चन जानब, अपने मन से सवाल करब और जे जे मन जुड़ हैं जल्दी से जल्दी अपने मन लेके एगो लाइक कर दो और शेयर भी कर सके अगर अच्छा लागत होगी अपन दोस्त यार में जे मन जुड़े चाहे ना, कुछ जाने चाहे ना, तो मन के अपने मन शेयर कर सके ना। जोहार रही सब कोई के, जोहार जोहार। प्रेम चंद्रदीप जोहार सभी को जोहार। जल्दी जल्दी बहुत सारे लोग जुड़ गए हैं और कुछ लोग जुड़ रहे हैं और सभी को जोहार। दीप्ति जोहार, सारे लोग जुड़े फटाफट। फिर हम लोग शुरू करते हैं और हो सके तो आप लोग एक बार शेयर भी कर दें। तो ज्यादा अच्छा रहेगा। झारखंडी जोहार, खतियानी जोहार, हर तरह कर जोहार, नागपुरिया जोहार। तो चलो आए जब हमरे शुरू करीला नागपुरी लोकगीत से कुछ सवाल है और उकर जवाब आपने मन फटाफट देवें। और सबसे पहले कि आपने मन ज्वाइन करती तो कहो लाइक मारते जाओ। और पहल सवाल आइस कर जे है कि नागपुरी लोकगीत के नागपुरी लोकगीत के सबसे पहले पहले सबसे पहले के बाइट हैं। चलो सवाल है कि नागपुरी जो लोकगीत है, नागपुरी लोकगीत के सबसे पहले के बाइट हैं। नागपुरी लोकगीत के सबसे पहले के बाइट हैं, बांटे कर काम के कह रहे हैं सबसे पहले। तो चलो अपने मन कर जवाब आवे चाहिए आप कि नागपुरी लोकगीत के सबसे पहले के बाइट हैं, के बाटल मानल जाएला। नागपुरी लोकगीत के सबसे पहले के बाइट हैं। फटाफट जवाब अपने मन देवें। अभी तक एक भी जवाब नहीं आया है कि कुछ टेक्निकल एरर है, सब तो नहीं लागत है, हमके लागत एखन तक के कुछ जवाब नहीं आया है। नागपुरी लोकगीत के वर्गीकरण सबसे पहले के कर हैं। नागपुरी लोकगीत कर वर्गीकरण सबसे पहले के कर हैं। एखन तक सही जवाब नहीं आया है। नागपुरी लोकगीत कर वर्गीकरण सबसे पहले के कर हैं, जवाब एखन तक सही नहीं आया है। तो चलो बहुत देरी नहीं करते हुए सवाल कर जवाब देवा थी कि नागपुरी लोकगीत कर सबसे पहले वर्गीकरण डॉक्टर भुवनेश्वर अनुज कर हैं। भुवनेश्वर अनुज कर हैं अपन किताब नागपुरी लोक साहित्य में। नागपुरी गीत मनकर वर्गीकरण अगर कही देखा जाए तो सबसे पहले वर्गीकरण डॉक्टर वीपी केसरी कह रहे हैं। लेकिन हम यह सवाल पूछी कि नागपुरी लोकगीत के सबसे पहले के बाइट हैं, तो सबसे पहले के बाइट हैं तो वो है डॉक्टर भुवनेश्वर अनुज जे हैं, वो अपन किताब नागपुरी लोक साहित्य में सबसे पहले बाइट हैं। तो आपने मन के जवाब मिल जाए हुई सबसे पहले नागपुरी लोकगीत के डॉक्टर भुवनेश्वर अनुज बाइट हैं। अगला क्वेश्चन है नागपुरी कर कौन राग के थपड़ी राग भी कहल जाएला, कहल जाएला। नागपुरी कर कौन राग के थपड़ी राग भी कहल जाएला। तो पहिल कर जे आंसर रहे से रहे भुवनेश्वर अनुज, और सबसे पहले नागपुरी लोकगीत के बाइट हैं तो भुवनेश्वर अनुज बाइट है अपन किताब नागपुरी लोक साहित्य में। अगर गीत बनकर बात करल जाए सब तरह कर गीत मन के तो सबसे पहला वर्गीकृत कर रहे हैं डॉक्टर बीपी केसरी। लेकिन अगर सिर्फ लोकगीत कर बात करत थी तो सबसे पहले बाइट है डॉक्टर भुवनेश्वर अनुज। तो चलो जवाब अपने मन कर आवत है कि नागपुरी कर कौन राग के थपड़ी राग भी कहल जाएला। बहुत डेंजर सवाल है, बहुत कोई के पता भी हमके लागल कि नहीं हुई, और जिके पता हुई से मन फटाफट फटाफट मारू जवाब देऊ। ये राग विशेष है। आवाज मन बढ़िया जाते, क्लियर है, वीडियो मन मिलत है तो आपने मन कमेंट कर दे। तो बताओ फटाक से कि नागपुरी कर कौन राग के थपड़ी राग कहल जाएला। एक चीज ये भी बता दो थी कि थपड़ी राग इले कहल जाएला काल गीत के गावे थपड़ी बजाया बजाया के भी गावे न। तो कौन राग के थपड़ी राग कहल जाएला? तो जोहार सब कोई के, जोहार जोहार जोहार। तो बताइए थपड़ी राग किसको कहा जाता है? अभी तक सही जवाब एक लोगों का आया है, और अभी तक सही जवाब एक के आया है, और वो है दो लोगों का आ चुका है, चंद्रदीप और सूरज जी का आ चुका है। और ये जवाब है अंगनई भिनसरिया। अंगनई भिनसरिया, अंगनई भिनसरिया को भी थपड़ी राग कहा जाता है। तो थपड़ी राग अंगनई भिनसरिया को कहा जाता है। अच्छा, लिखल दिसत है कि नहीं? लिखल दिसत है कि नहीं आपने मन के जरूर कमेंट करके बतावें। लिखल आपने मन के बढ़िया से दिसत है कि नहीं? लिखल नहीं दिसत है नहीं। अच्छा, कुछ दिन कर दिक्कत है, फिर हमरो मन भी वैसे बढ़िया करब, बढ़िया होगी। एखन आवाजे में सुना, आवाजे से काम चलावा। हमरो नगपुरिया मन आगे एखन हपपुरिया में ही, नगपुरिया मन ऐसे भी हपपुरिया में रहे ना, और धीरे धीरे नगपुरिया मन कर भी विकास होगी। तो चलो, सबसे पहला जो जवाब रहे अंगनई भिनसरिया चंद्रदीप जी दिलाए और राहुल जी दे रहे हैं कि हाँ राहुल शायद। तो तीसर सवाल बटे बढ़े थी, तीसर सवाल बटे आप हमरे आगे बढ़े थी। नागपुरी लोकगीत, नागपुरी लोकगीत, नागपुरी लोकगीत के मन बगरा गावे ना। नागपुरी लोकगीत के मन बगरा गावे ना। नागपुरी लोकगीत के मन बगरा गावे ना। और जे जे लाइक मन नहीं कर रहे हैं से मन प्लीज लाइक कर देवे। विकास जी वीडियो नहीं आवत है तो एक बार आपने रिज्वाइन करके देख सके ना, काल की हमारे बट से कोई दिक्कत न खे, हमारे बट से फर्स्ट क्लास चलत है, बेस चलत है। तो बताओ अपने मन कि नागपुरी लोकगीत के मन बगरा गावे ना। तो नागपुरी लोकगीत जनाना मन बगरा गावे ना। बहुत अच्छा कि जनाना मन बगरा गावे ना। नागपुरी फाग शतक, नागपुरी फाग शतक कहाँ से प्रकाशित हो रहे? से प्रकाशित हो रहे। नागपुरी फाग शतक कहाँ से प्रकाशित हो रहे? अगला क्वेश्चन है, नागपुरी फाग शतक कहाँ से प्रकाशित हो रहे? नागपुरी फाग शतक कहाँ से प्रकाशित हो रहे? और लोकगीत जे होएलनी वो महिला प्रधान होएला, काले की जनाना मन लोकगीत के बगरा गावे ना। काले काले की नेक नियम चाहे समाज में जे आचार विचार है, रहन सहन है, जे खान पान है, चाहे और भी जे क्रिया विधि मन जे है, सेकर वजह से जनाना मन बगरा इकर से रिलेट रहे ना, से चलते उमन बगरा लोकगीत के गावे ना। और जनाना मन नेक गीत भी बहुत गावे ना। चाहे उत्सव कर गीत में, जैसे करम जितिया में उमन कर परब कर हिसाब से चलेला गीत चलेला, तो उमन सबसे बगरा गावे न, तो जनाना मन सबसे बगरा गावे न। अगला क्वेश्चन जो है, नागपुरी फाग शतक कहाँ से प्रकाशित होई रहे और इकर रचनाकार के हकें, इके बताया दवे अपने मन कि नागपुरी फाग शतक नागपुरी फाग शतक कहाँ से प्रकाशित हुई रहे और इकर लेखक के हकें। तो झारखंड फॉलोअर्स की क्या है, झारखंड फार्मर्स जे अपने कर हैं, जे कहते अपने जनाना मन तो बाल गीत बगरा गावे ना, तो बाल गीत छुआ मन गावे ना, छुआ मन गावे ना। एखन तक जवाब नहीं आया है, बहुत कोई का जवाब आवत है, बहुत अच्छा बहुत अच्छा, कि घासीराम महली कर बताया थे आंसर में, घासीराम महली कर नागपुरी फाग शतक है, ये कहाँ से प्रकाशित हुई रहे, तो आपने मन कमेंट करत है, बहुत अच्छा। और एक दो को कमेंट आओ, फटाफट आओ, फटाफट आओ, बहुत अच्छा कि बहुत कोई तबरेज कर आंसर आया है, बहुत अच्छा कि ई घासीराम कर जे नागपुरी फाग शतक है 1911 ईस्वी में प्रकाशित हुई रहे और ये बम्बई से हुई रहे, बम्बई, बम्बई से प्रकाशित हुई रहे, बम्बई से प्रकाशित हुई रहे नागपुरी फाग शतक। जोहार जोहार जोहार, सब कोई के जोहार। तो नागपुरी फाग शतक कर प्रकाशन हुई रहे। उदासी राग कर गीत, अगला सवाल, उदासी राग कर गीत में नाच होवे ल कि नहीं, उदासी राग कर गीत में नाच होवे ल कि नहीं। जोहार, सब कोई के जोहार, सब कोई के जोहार जोहार जोहार। बहुत अच्छा, सबकर जवाब आवा थे कि उदासी राग कर गीत में नाच नी होवेला। ये वो सवाल है, बहुत अच्छा, सबकर जवाब आवा थे कि उदासी राग कर गीत में नाच नहीं होवेला। अब ये वो सवाल है जे है हड़िया से, बहुत हमरे कर हड़िया कहे झारखंडी बने हड़िया पी के सुतल रहे ना, हड़िया बहुत पिए है ना। अच्छा तोहरे मन भी हड़िया जाना था बा कि हड़िया दारू बड़ी जान मारू फिर भी जाने का है जे मजा लागेला, छोड़ा छोड़ी सब के चाय के पिए ना। हड़िया दारू बड़ा झारखंड कर महत्व कर चीज। उकरे से सवाल एगो हड़िया से, हड़िया बनेला पानी से बनेला कि ऐसने बनेला? पानी कर दरकार हड़िया में बने में जरूरत पड़ेला कि नहीं पड़ेला? हाँ या नहीं में जवाब दे अपने मन। हड़िया बनाए ले पानी कर दरकार पड़ेला कि नहीं? बहुत सुंदर जवाब आवत है सब कोई के, बहुत अच्छा, सब कोई कमेंट करे चाहिए अगर जी जाना थे ऐसे। तो बहुत अच्छा कि हरिया जे है सिकर में पानी कर दरकार बनाए के बेरा नहीं पड़ेला। ध्यान रखे के कि हरिया के बनाए के बेरा पानी कर दरकार नहीं पड़ेला, ये ध्यान रखे के। 12 साल में, 12 साल में झारखंड प्रदेश में कौन त्योहार मनाल जाएला? 12 वर्ष में झारखंड प्रदेश में कौन त्योहार मनाल जाएला? 12 बरस में कौन त्योहार झारखंड में मनाल जाएला जाएला? कौन त्योहार झारखंड में 12 वर्ष में मनाल जाएला? जल्दी जल्दी आपने मन कमेंट करब। बहुत अच्छा, बहुत कोई का जवाब आवा थे कि 12 वर्ष में कौन पर्व जो है वो झारखंड में मनाल जाएला। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर जवाब सब कोई करावत थे और अच्छा लागे ऐसा जवाब अपने मन देते रहे न तो बहुत अच्छा। और इकर जवाब है जनी शिकार और दिसावली कर पूजा खास करके 12 वर्ष में मनाल जाएला। तो बहुत अच्छा इकर जवाब अपने मन दिले। आगे क्वेश्चन है, आगे क्वेश्चन है, बहुत अच्छा सबकर जवाब बहुत अच्छा आवा थे। और जनी शिकार में खास करके 12 साल में मनाल जाएला। अच्छा, एकरे से एक सवाल और है कि जनी शिकार केकर याद में मनाल जाएला? चलो ये भी एक सवाल बना थे कि जनी शिकार कर जे पर्व है केकर याद में मनाल जाएला? जनी शिकार शिकार कर पर्व केकर याद में मनाल जाएला? केकर याद में मनाल जाएला? जनी शिकार कर पर्व केकर याद में मनाल जाएला? तो जल्दी जल्दी आपने मन जनी शिकार केकर याद में मनाल जाएला? बहुत कोई का जवाब आवत है, बहुत अच्छा। जनी शिकार कर पर्व जो है केकर याद में मनाल जाएला? तो ऐसा मान्यता है, एकर जवाब देवत ही हम, ऐसा मान्यता है कि जनी शिकार कर जो पर्व है वो खास करके सिनगी दई और कैली दई दो आदिवासी बहिन मनकर याद में मनाल जाएला, जे मुगल मन से सामना करते अपन प्राण कर आहुति दे रहे हैं। इसीलिए 12 वर्ष में उनकर याद में जनी शिकार होएला। मदैती प्रथा का हके, ये भी सवाल बहुत पूछेला। मदैती प्रथा का हके? मदैती प्रथा का हके? अपने मन जवाब दे सके ना, मदैती प्रथा का हके? और जेके भी क्लास वगैरह अगर करे है, ऑनलाइन क्लास हमारे चले के लायक है, ऑनलाइन क्लास भी कर सके ना, ऑनलाइन क्लास जुड़ सके ना। और उकर में अपने मन के नोट्स कर संगे संग एमसीक्यू और रिकॉर्डेड वीडियो भी उपलब्ध है लाइव क्लास कर संगे संग। तो उकर में भी आपने मन जे क्लास करे के इच्छा रखे से मन हमार से व्हाट्सअप करके जुड़ सके ना। और व्हाट्सअप नंबर हमार यूट्यूब पर चैनल में नीचे देवल जाए है बहुत सारे वीडियो में, तो आपने मन देख सके ना। तो चलो आगे सवाल जो है से के देखा थी। तो मदैती है, बहुत अच्छा, बहुत अच्छा। एक लाइन में अगर जवाब देवे होई तो मदैती मतलब सहयोग, सहयोग करे और हमरे करहिया रोपनी या कोई भी काम होवत रहे, काम धंधा जी होवेला सिकर में आदमी मन, गांव कर आदमी मन, टोला कर आदमी मन मदद करे न काम में, उके मदैती कहना रहे। मदैती प्रथा चलते हमरे कर एखनो भी झारखंड में जे बनिहारी जे है, बनिहारी कर जे रेट है, पहान जे सेट कर देवेला, पहान जे के माइन लेवेला, वो पहान कर ही आधार से चाहे 100 रुपया, 200, 150 इसन चलेला। और वह मदैती प्रथा के आधार पर सबका रोपा डोभा चाहे अन्य काम होवेला। आगे सवाल बढ़ा थी झारखंड कर फिर लोक संगीत बटे आवत ही और आगे आवत ही। बहुत अच्छा, सबकर जवाब बहुत अच्छा आवत है। और कैसन लागत है ये आज कर क्लास, आपने मन फटाफट बेस बेकार लिख के कमेंट कर सके ना। बेस लागत है तो बेस, बेकार लागत है तो बेकार, काले की बेकार भी लाग सके, ऐसा नखे कि बेसे लागी। कोई कोई चीज बेकार भी लागे जरूरी है, काले कि बेकार इस चलते कहती काले की बोर्ड हमारे कर नॉर्मल बोर्ड है और एखन नेटवर्क कर भी उस तरह कर तनिक गड़बड़ हुई चला थे। भविष्य में सब कुछ ठीक रही तो हमरे जगन भी डिजिटल बोर्ड हुई तो और मजा से लेवा हमरे। तो बेस बेकार तो लागले रही दुनिया में, चलते रही। आगे बढ़त ही कि नागपुरी में नागपुरी कर लोक संगीत बटे से फिर बढ़त ही और नागपुरी कर लोक संगीत बट से फिर आवत ही। और सबसे सवाल है कि का सवाल पूछल जाए, हाँ मांदर कर बारे में कल पूछ रही, तो मांदर से और मांदर से रिलेटेड कुछ सवाल होगी। उकर से पहले एक गीत कर सवाल है कि अंगनई नगपुरिया, अंगनई नगपुरिया, अंगनई नगपुरिया नागपुरी कर एगो लोकगीत है, लेकिन और भी ठाव विशेष कर नाव से नागपुरी में अंगनई गीत मिलेला, उकर में कौन कौन आहे? कम से कम दो जन दो गो ठाव विशेष कर नाव से जो लोकगीत नागपुरी में प्रचलित है उकर नाम के अपने मन बतावे कि नागपुरी में नगपुरिया नाम से लोकगीत मिलेला, उहे लखे और भी ठाव विशेष से अंगनई राग कर लोकगीत मिलेला, दो गीत कर नाम बतावे अपने मन। आपने मन बतावे। और ऑनलाइन क्लास हमार टीचमेंट ऐप के माध्यम से चला थे और एग्जाम फाइटर में भी क्लास चला थे, वहां से भी अगर क्लास पे ले चाहें तो ले सके ना। और फटाफट जवाब आपने मन देवाए। स्थान कर नाम, राज्य कर नाम से गीत नखे संतोष बाबू, बहुत अच्छा। और कोई फटाफट कमेंट करें। सवाल ये है कि नागपुरी नगपुरिया अंगनई मिलेला, ई नगपुरिया अंगनई मतलब स्थान विशेष कर राग के वही लखे और भी नागपुरी से रिलेटेड बहुत सारा ठाव विशेष कर राग कर गीत मिलेला। जैसे बताओ अपने मन की कौन कौन सा ठाव विशेष कर गीत मिलेला। और एक सवाल कि आज के फर्स्ट दफी आज आज कर जो लाइव क्लास होते उकर में फर्स्ट बार के शामिल हुई ही, के जुड़ ही आज फर्स्ट बार, आज फर्स्ट बार के जुड़ ही से मन कमेंट कर देवे। आज पहिल धाप के जुड़ ही। चलिए बहुत अच्छा, बहुत अच्छा। तो फर्स्ट बार जुड़ ही तो कैसन फीलिंग हुआ थे, कैसन लाग थे? लागत है बहुत कोई आज फर्स्ट बार जुड़ हैं। और अपने मन के कैसन लागत है फर्स्ट बार जुड़ के? फर्स्ट बार जुड़ के कैसन लागत है? अच्छा लागत होगी, हमके लागे अच्छा ही लागी। नागपुरी ऐसा शुद्ध भाषा है, इतना मधुर भाषा है, इतना कोमल भाषा है, कर में गीत संगीत इतना भरल पड़ल है कि मजा लागबे करी लागी, ऐसा हमके उम्मीद है। और काइल हमरे बात करब एखन और कुछ कुछ बात करब, उकर पहले काइल कर भी विषय में बात करीला कि काइल कुछ नागपुरी से रिलेटेड शब्द मन के देखब कि मुझे, मैं, उसको काल क्रिया में कैसे प्रयोग किया जाता है, कैसे प्रयोग करल जाएला। मोय कहत हो, हम कहत ही, तो बहुत जगह बोले में भी गड़बड़ाया जाए ना कि मोय कहत हो तो मोय कहत रही, ऐसा भी कह देवे ना। तो ई सब गड़बड़ जे होवेला काल क्रिया कर आधार पर उकर पे कायल थोड़ा सा चर्चा करब और कुछ सवाल उकर से रही। तो चलो बहुत अच्छा सवाल का रहे, अपने मन के जवाब बहुत अच्छा आवलक कि ठाव विशेष से नागपुरी में बहुत सारा राग है जेके अंगनई राग के रूप में देखल जाएला, जैसे सोनपुरिया, नगपुरिया, हेठगठिया, चाहे जसपुरिया, चाहे गंगपुरिया, इस तरह से असमिया, इस तरह से नागपुरी में लोकगीत मिलेला। बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा अपने मन जवाब भी देवत हैं। हीरा नागपुर कर हीरा के कहल जाहे, हीरा नागपुर कर हीरा के कहल जाहे, हीरा नागपुर कर हीरा के कहल जाहे। इकर बाद एगो गीत हम गावब, उकर राग अपने मन के बताए है। हीरा नागपुर कर हीरा के कहल जाहे। और जल्दी जल्दी कमेंट अपने मन कर देव, कमेंट करो और वीडियो के लाइक जरूर करब अपने मन, उकर तनी कोनो हौसला बढ़ेला कि भाई इतना आदमी मन के पसंद लागत, इतना आदमी जुड़ रहे हैं। और YouTube में एक 9 बजे से रोज जुड़ा थी, YouTube में 9 बजे से। और कुछ कुछ ऐसे नॉर्मली हमरे बातचीत करीला, कुछ कुछ आप छुआ मन है, कॉलेज कर छुआ मन है, कुछ क्लास कर छुआ मन है, इधर उधर कर भी हैं, तो जुड़े ना अच्छा लागेला। और चूँकि नागपुरी कर क्लास हुआ थे तो नॉर्मली कुछ कुछ बात मन हुए आपने मन जुड़ सके ना। और जे संग साथी है सेवन के भी बताया सके ना, उमन भी जुड़ सके ना और अच्छा लगी। तो चलो सवाल का रहे, जवाब उकर आवे चाहिए कि हीरा नागपुर कर हीरा के कहल जाएला। मेरा नंबर है राजेश जी, व्हाट्सअप कर सकते हैं और जिनको भी जरूरत होगा मेरा से बात करने का व्हाट्सअप करिए। आप लोग व्हाट्सअप करिएगा, जवाब दे पाएंगे। फोन में बहुत कम समय मिल पाता है बात करने के लिए, तो आप लोग व्हाट्सअप हमको कर सकते हैं 8863 85 84 46 में। फिर से एक बार नंबर बता दे रहे हैं 8863 85 84 46 में। तो आप लोग हमसे जुड़ सकते हैं और लाइव क्लास के साथ साथ recorded video, MCQ, question R भी होगा और साथ में कुछ नोट्स भी उपलब्ध होंगे। और साथ ही साथ एग्जाम फाइटर में भी मेरा क्लास चलता है, तो आप वहां से भी जुड़ सकते हैं, मेरे से भी जुड़ सकते हैं। तो चलिए सवाल आ गया, दुर्जन साल है, हीरा नागपुर का हीरा कहा जाता है दुर्जन साल। शायद कल भी ये क्वेश्चन पूछ लिए थे, गलती साथ पूछा गया। अब तोहरे मन ध्यान रखबा, तोहरे मन तैयार रहबा कि एक गीत कर हम राग बताब गावब और ऊ राग के अपने मन के चिन्हे है। हम राग गावब, ऊ राग के अपने मन के चिन्हे है। तो चलो शुरू करीला, राग है और अपने मन तैयार ही नहीं, सब कोई राग के चिन्हे के लिए तैयार ही, चिन्हे के लिए तैयार ही अपने मन। फटाफट हाँ नहीं बोलू। तो चलो राग है, गीत है और उके अपने मन चिन्हे कर कोशिश करें। और बहुत फेमस राग है, बहुत अच्छा लागे भी, गावे में भी, बजाए में भी मजा आ जाएगा और सुने में भी मजा आ जाए। राधा रे सुंदर नारी लिखत नहीं करत जहरी, धुर उठे धरती गगन, चले गोपीगंज आनंदिते आनंदिते मथुरा नगर। तो ई राग के चिन्हे है कि कौन राग है के, और अगर आपने मन ध्यान नहीं दे हो पाए तो फिर से एक बार गा दो थी। ई मत राधा रे सुंदर नारी, लिखत नहीं करत जाहरी, धूर उठे धरती गगन, चले गोपी गांज आनंदिते आनंदिते मथुरा नगर। इखने राधा बाहर गइलो, खने राधा भीतर गइलो, धूर उठे धरती गगन, चले गोपी गांज आनंदिते आनंदिते मथुरा नगर। अभी तक किसी का जवाब सही नहीं आया है, एखन तक केकरो सही जवाब नहीं आया है। अपने मन फटाफट कमेंट करें और जवाब देवें कौन राग कर गीत हके और कौन राग कर गीत हके। भक्ति राग तो है, वो तो भक्ति रस हो गलक, लेकिन नागपुरी में राग भी है और कौन राग कर गीत हके। तो चलो चिन्हे के लिए थोड़ा सा अपने मन बहुत कोई कमेंट करत है, लेकिन एखन तक एक सवाल सही जवाब नहीं आया है। और जे जे नया जुड़त हैं सबकर से रिक्वेस्ट है कि एक बार लाइक फटाफट कर दबाएं। तो राग के बताओ कि कौन राग रहे, एखन तक नहीं आया है, एखन तक सही जवाब नहीं आया है, बहुत कोई कमेंट कर लें। और चलो अब हम बता दो थी, अब हमके लायल कि बहुत कोई के नहीं भी पता हो सकेला हमर गावत ही तो अंगनई नहीं हके रवि जी, राजू फगुआ नहीं हके, बहुत कोई कमेंट करत हैं। मर्दानी झूमर भी नहीं हके, अंगनई झूमर भी नहीं हके, उदासी भी नहीं हके, उदासी भी नहीं हके, संतोष उदासी भी नहीं हके, सतीश उदासी नहीं है, असारी राग भी नहीं हके। असारी राग कुड़ुक में है, नागपुरी में असारी राग नखे, असारी राग दूसर रूप में उमन गावे ना, और हमरे अंगनई गावीला असार कर महीना में पावस गावीला। तो ई जे राग कर गीत रहे, ई रहे बंगला झुमेर राग गीत, बंगला झुमेर रहे, बंगला झुमेर, बंगला झुमेर कर ई गीत रहे। तो बंगला झुमेर कर गीत रहे और बंगला झुमेर कर गीत रहे। और अपने मन जरूर सुन हुए बंगला झुमेर कर नाम, अगर नाम सुन ही तो आप हाथ खड़ा कर सकें फटाफट। तो बंगला झुमेर कर गीत जे खास करके हमरे कर जे देहड़ी में या बखरी में या बंगला में जे राजा रजवाड़ा कर जमींदार जर जमींदार होते रहे, बड़ आदमी मन होते रहे, से मन अपन बंगला कर आगे बंगला राग कर गीत के गावत रहे और इकर संग संग बंगला राग से भी प्रभावित रहे। तो बंगला राग कर गीत हके और बंगला राग कर ई है। तो बंगला राग कर ई गीत है। और कोर्स कब तक पूरा हो जाएगा? तो कोर्स आप जब क्लास करेंगे तो 2 से 1 से 1.5 महीना 2 महीना के बीच में कोर्स कंप्लीट हो जाएगा। सारे कोर्स लगातार क्लास चल रहे हैं और आपको क्लास बहुत जल्द खत्म हो जाएगा। और एक राग आज का अंतिम राग है जिसको आप लोग पहचानने का प्रयास करेंगे और पहचानने का प्रयास कोशिश करिएगा आप लोग, और कोशिश करिएगा कि ये कौन सा राग है। सीजीएल का कोर्स बहुत जल्दी खत्म हो जाएगा, 2 महीना 2.5 महीना के अंदर में सारा खत्म हो जाएगा, लेकिन उससे पहले मेरा प्रयास है कि वो आपका खत्म हो जाए। मेरा कोर्स फी 1200 रखे हैं, चूंकि डिजिटल बोर्ड नहीं है और सस्ता सुविधा हमें पढ़ा रहे हैं, चूंकि डिजिटल बोर्ड नहीं होने की वजह से फीस 1200 रखे हैं और क्लास कंटिन्यू चल रहे हैं। उसका रिकॉर्डेड वीडियो भी उपलब्ध है, टीचमेंट में नोट्स भी उपलब्ध हो जाएंगे और फिर एमसीक्यू और रिकॉर्डेड वीडियो भी उपलब्ध रहेंगे। तो आप वो कर भी सकते हैं, जिनको करना होगा, जिसको लगता है कि हमको करना चाहिए, अच्छे से बूस्ट करना चाहिए। चूँकि हमरे कर आदमी मन सोचे नहीं करे नागपुरी तो बोल लेबी ला, नागपुरी तो जानी ला, तो इकरे में फंस जाए ना। और हमारा प्रयास है कि कम फीस में पढ़ाए के यहाँ कर जो छुआ मन है, जो नागपुरी के छुआ मन है, ऐसा उमन के भी नहीं लागे चाहिए कि भाई हम फ्री में पढ़ा थी, और उमन की भी अनुभव नहीं हो चाहे कि फ्री में पढ़ा थी तो आए तो पढ़बे करब। चल कुछ उमन के भी लागे चाहिए, अब हमके भी नहीं लागे चाहिए कि फ्री में पढ़ाती तो कुछ नहीं होते। तो ये भी सोच के एक उसन राखल जाए है, जेकर से आपने मन के भी आशा लागी, पढ़े में अच्छा लागी। और बहुत ज़्यादा अगर सोचल जाए आज की डेट में, आज का जो दौर है उकर आधार से तो बहुत हम कर हिसाब से बहुत ज़्यादा नखे। आप चलो एक गीत और है, और वो गीत के हमरे थोड़ा से गावी ल, थोड़ा से जानी ल, ओके का गीत कहे ना। और बहुत प्रणाम प्रणाम मुंगेश मुनेश्वर, बहुत दिन बाद लागेल आपने जुड़ली। तो क्लास शुरू हुई है, लगभग 8 10 15 क्लास हो जाए है। और एग्जाम फाइटर का कोर्स भी 2 महीना 2.5 महीना के अंदर कंप्लीट हो जाएगा। दोनों जगह मेरे चल रहे हैं, दोनों जगह बहुत जल्दी कोर्स कंप्लीट हो जाएंगे। और दोनों जगह आप लोग जहां से भी सुविधा हो ले सकते हैं, कोई दिक्कत नहीं है। एग्जाम फाइटर में भी ले सकते हैं, मेरे जगह भी आप लोग ले सकते हैं, क्लास सेम होंगे। सिर्फ डिजिटल बोर्ड का डिफरेंट है, वहाँ डिजिटल बोर्ड है, यहाँ नॉर्मल है। इस चलते वहाँ 200 एक्स्ट्रा फीस है और उनका संस्थान में 1400 है। और चलिए तो हम लोग अब एक गीत और देखते हैं, 4 लाइन का है। बिंधबे तो बिंधबे दादा छाती तुई की दाहा दाहा छाती तुई की तुई। बिंधबे तो बिंधबे दाहा दा छाती तुई की तुई दाहा दाहा छाती तुई की तुई। तोहरे तो तीरे दादा दाएं बहिए जाए, दाहा दादाएं बहिए जाए। बिंधबे तो बिंधबे दादा छाती तुई की दाहा दाहा छाती तुई की तुई। तोहरे तो तीरे दादा दाएं बहिए जाए, दाहा दादाएं बहिए जाए। तो चलो एकर जवाब आपने मन देऊ, एखन तक केकरो सही जवाब नहीं दी से। और ई कौन राग कौन गीत हके, कौन राग कर गीत हके, और ई के मन गावे नहीं गीत के, एखन तक एको को जवाब नहीं आया है। कौन गीत कहे नहीं के, एखन तक केकरो सही जवाब एखन तक हमके नहीं मिल है। फटाफट आपने मन कमेंट करें। और जे पूछत रहे कि हमर क्लास ऑफलाइन कहाँ चलेला, तो ऑफलाइन हमर क्लास नहीं चलेला, ऑनलाइन चलेला। टीचमेंट ऐप में एगो अपन जगन है और एगो एग्जाम फाइटर में लेवी। और बाकी क्लास हमार ऑफलाइन चलेला कॉलेज में, कॉलेज में अपने मन मिल सके ना। तो एखन तक केकरो जवाब नहीं आया है सही कौन गीत के, गीत के का कहे ना, गीत के जे गीत के गाली सके। जल्दी जल्दी फटाफट कमेंट करेउ अपने मन कि कौन राग कर गीत हके। और आज कर अंतिम है, और जवाब अपने मन फटाफट देऊ, फटाफट देऊ अपने मन जवाब। और इकर जवाब अब हमके लागल कि बता दो एक चाहिए, और इकर जवाब है बताइए देवथी कहनी गीत। ये कहे ना कहनी गीत, ये 7 भाई और 1 बहन कर कहनी से लेवल गीत हके। और ई गीत के कहनी गीत कहेन, ये अलगे राग कर गीत गावल जाएला। कहनी गीत अलगे राग कर गावल जाएला, ठीक है। ठीक है, कहनी गीत कहल जाएला। वही लखे बनहरदी कर बेटा में भी है, ढिंगुत जन्मालो पूता मुसा डरे पो सलो रे, कवन मुदय जे हलवेरी देल, बेटा जे हलवेरी देल। ई ढिंगुर त जन्मालो पूता मुसा डरे पो सहलो रे, कवन मुदय जे हलवेरी देल, बेटा जे हलवेरी देल। तो इस राग के गीत गाए जाते हैं जिके कहल जाएला कहनी गीत। तो चलो आज कर क्लास कैसन लागलक, कैसन लागलक आज कर क्लास कमेंट करके अपने मन बताओ जल्दी जल्दी। आज कर क्लास ठीक लागलक, नहीं लागलक, बेस लागलक, बेकार लागलक। और जाते जाते सबको एक बार लाइक जरूर कर देवे, और जो नया है चैनल में से मन चैनल के सब्सक्राइब भी कर सके ना। और ऐसे ने वीडियो मन आवी, कहानी मन आवी, कुछ बात मन होवी, और यही लखे भेटाव हमरे। तो बहुत बेस बहुत बेस यही लखे हमरे मिलते रह। सब कोई के बहुत बहुत धन्यवाद कि आपने मन यही लखे जुड़े। और भी कोई कोई जे जुड़े चाहे ना, थोड़ा सा दिक्कत है हमारे जगन की थोड़ा सा क्वालिटी कर लेके थोड़ा प्रॉब्लम है, लेकिन चली भविष्य में वो भी सब कुछ ठीक हो जाए। असरा असरा में ही सब कुछ होएला, सपना बड़ देखल से पूरा होएला। और एक दिन वो दिन भी आवी जब हमरो जगन बढ़िया व्यवस्था हुई और आपने मन के निधड़क और बेस से आपने मन से बातचीत करब, मजा भी आवी, गीत भी होवी, झारखंड कर बात भी होवी, झारखंड से संबंधित चीज मन भी आवी। तो चलो आज लागिन इतने, सब कोई के जोहार, सब कोई के बेस रात कर शुभकामना, बेस रात बीते सब पर, और सब कोई के बहुत बहुत धन्यवाद, जोहार, नमस्कार, जय हिंद। और टाइमिंग डेली कर है 9 बजे एखन हमरे हर दिन आओ मिलो, कुछ कुछ बात करी ले, कुछ कुछ जानी ले। और जेके भी ऑनलाइन क्लास करे के हमर से जुड़े के, हमर से डायरेक्ट भी जुड़ सके ना, और एग्जाम फाइटर के थ्रू भी जुड़ सके ना, और अपन तैयारी के बूस्ट कर सके ना, अच्छा कर सके ना। और आगे वाला जो एग्जाम वैकेंसी है सेकर में आपने मन कर सफलता हो, यही कामना कर साथ एखन हमरे जुड़ा थी। सब कोई के बहुत बहुत धन्यवाद, जोहार, नमस्कार, जय हिंद।